तैयार होके कित चाल पड़ी? कित के चाल पड़ी, आपने बेरा नी, पूनम के बालकां का भात आ गया। तब भात आज थोड़ी सै, भात आले दिन तो चालेगी, तो पहले जाके बैठेगी उनके तू। उनके ना जाती मैं, मैं भात की तैयारी करण जा सूं। के किमे सामान समून ल्याणा है? सामान ए ले आऊंगी। न्यू बताओ, घरां जा सूं अपने भाई भाभी धोरै। फिर उड़े तो सामान थोड़ी आवैगा, शहर में चलना पड़ै, शहर में मैं ले चलूंगा, उड़े तो ले आवेंगे सामान। आपने पूरी बात समझ में नहीं आती, मेरी पूरी बात सुनते कोन्या, बीच में काटण सेती मतलब है। अर मन्ने या बात पसंद कोन्या, ये जो बीच में बात काटो सो। ते भागवान पहले बताया करे कि मैं न्यू करूंगी, किमे काम बादाम क्यों बताओगी, जब बेरा पाटेगा मन्ने। फिर मन्ने बोलण का मौका दोगे जब तो मैं बताऊंगी ना। अच्छा बता दे, बता दे जब। भात आण लाग रह्या सै। हाँ। अर आपने बेरा मैं कितनी कंजूसण, अपने धोरे तो 1 रुपया ला नहीं सकती। भाई भाभी धोरे, अपनी माँ ने कहूंगी भात आवे सै और बढ़िया जुगाड़ कर दियो, उड़े तै लत्ता और उड़े तै सब किमे ल्यूंगी। और जब भात भरया जागा, ठीक सै ना? तू बावली है के? म्हारा भात वे क्यों भरेंगे? क्यों ना भरेंगे, वे मेरा पीहर कोन्या? न्यू बताओ, मैं के अपना हिस्सा लेके बैठी सूं आड़े, खर्चा पाणी तो करेंगे। बताऊं, सुहांता सुहांता होया करे, घर के ऊपर इतना भी ना टूट्या करे। अपना बढ़िया ब्योंत रहे, अपने घर तक करेंगे, उनके ऊपर क्यों मुंह धो रही है? अच्छा, बढ़िया ब्योंत सै, कितना एक बंगला गाड़ राख्या सै आपने, न्यू बता द्यो, मैं तो ल्याऊंगी। अर आपने बेरा मैं सदा ए घर ते ल्याती आई हूँ, और ये बड्डा खर्चा हो गए, आप देवेंगे, कित्ते देवेंगे? मैं अपना हिस्सा लेकर ना बैठी, हिस्सा तो उन्हें धोरे सै, मेरे भाई भाभी धोरे मेरा। बंगले की के बात होगी, अपना काम सही चाल रहा है, ठीक है, दूसरे के घर तै काम ना चाले, अपने आप कमाए काम चलेगा। कितना ही थूक बिलो ल्यो, आपके कहे तै मैं डटण तै रही, ठीक सै, आज सी डटी हूँ तो आज डटूं, और खूब ले आऊंगी, और आगे भी ले आऊंगी। अर ये भात का खर्चा आ गया ना, सारा उन्हें पाड़ना पड़ेगा, ठीक सै ना? उड़े वो कलेश मचाऊंगी, कुत्ते ना खावे खीर। मैं बताऊं, न्यू करे तो ना आगे ना बड़न की भी चोर हो जाएगी उनके घरे, तू सोचती हो लेन लेन के उसमें रवे है। अच्छा, उनकी इतनी हिम्मत हो जाएगी, मन्ने बड़न ना देवेंगे, हैं? हाँ। हाँ, इतनी हिम्मत ना सै, न्यू तो मैं मुट्ठी में राखूं ने, मेरी माँ रह सै उड़े, न्यू तो घर की चोर ना हो सकती मैं। उन्हें खर्चा भी करना पड़ेगा और मैं पूजनी भी पड़ूंगी, मेरी टाल ना होया करती। अरे बाप, मन्ने जाण दो, मेरा टाइम मत खराब करो, ठीक सै ना? और मैं एक दो दिन में आऊंगी, इतना बड़ा काम संभाल लियो, ड्यूटी कर लो छुट्टी, डांगर ढोर का सारा संभाल लियो, ठीक सै ना? चालूं सूं मैं। जा, जा, तू ना मान्या करती किसे की, ठीक है? ना मान्या करती, क्यों बोलो सो? अरे किते जाते हो ना, टोक्या ना करो। सौ बै समझा राखी सै मन्ने, पर बीच में टोकोगे जरूर। ठीक है, तेरे एक दिन वा रे रे माटी होणी है, तने उड़े चाय का कप भी नहीं मिलेगा, दिखा दूंगा तने। बस रहने दो, ये आपके सारे दिन के ये श्लोक ऐसा कदे ना होया करता। दिखा दूंगा। अपना काम संभालो, सारा पड़्या सै, मैं तो जा सूं। तू जा, मेरी टेंशन ना ले। पोती की करी रे, ब्याह की हमने किसे करी ना चुगली। हाँ, कहता ही। चुगली हम के करे? फिर आ ली तेरी रिपोर्ट। ना, ले जा रही। लेने नहीं आया मन्ने। मन्ने। हाँ बेटी। और वो दमू भेज दिया, उन्हें भी मैं राह में छोड़ दी। अच्छा। और उसके रुपये पकड़ा दिए, भाड़े के ना दिए थे मन्ने। हाँ बेटी, रित्ती आएगी तू, कुछ लेकर आया कर घर आवा जब। ताई लेकर आ रही है रे, यो रे आ। ले आई। और? ये मन तो नहीं जानी बेटी, रीति है सै। ए ताई, तेरी बात मैंने मान ली। मड़ा कम दिखे बेटी। मैं तो रीति आया करती, तन्ने कही थी पाछली पे नौ, कम तै कम 5-10 रुपया की चीज ले आया कर। सही है, कौन अपने घर ना हो तो बेटी लेकर आया कर, रीति। और जब तू भी 5-10 की ले आई है। हाँ। फिर 5-10 की तो ले आई, न्यू बता दे मन्ने, तन्ने मेरा क्यूकर खर्चे हैं वे 10 रुपये भी मन्ने। तू बेटी दे दूं, चलती आना खर्चे। नरी कंजूस है यार, नरी कंजूस। इसका कुछ नहीं हो सकता। बार बेइज्जती ना करया करते अपनी भाण की। हाँ। ठीक सै। बताना 10 के 20। ये 10 रुपये ला दिया करे, जब के बात होगी। ए ताई, बतेरे कमावे सै मेरा भाई, न्यू बता दे। हाँ। हैं? आड़े तो मैं न्यू आ जाऊं, रीति पाती आप करेगा। हाँ, घरां तो भाई बात अपना खर्चा पानी आपका, आड़े तो भाई ये बेटी जब घरां आवे तो लेकर रीति ना आया करते लेकर। और? गाना है लेकर, लेकर आ कर आई मैं। हाँ। चाल इब भी ना उठता तू, तने चाल, आ जा। राजी सै कोन्या बेबे आई सै। आ जा। अब पतोले फोड़ेगा ये बेबी। मैं दादी बतलाऊं थे अड़े। बाकी तू मन्ने लेण क्यों ना आया? कोई बात ना, उसके पीछे वो दमू भेज दिया, वो निकम्मा भेड़। उड़े छोड़े। और माँ। हाँ बेटी, आ गई। आड़े बैठी सै? हाँ, बैठी हूँ बेटी। और आगी मैं? आगी, ठीक सै सब परिवार? ए माँ, सब परिवार राजी सै। परिवार में तन्ने कोड बड्डे में ब्याह राखी सूं, एक मैं सूं, एक परवीन सै। और जे बड्डा है, ये तो बेटी छोट्या में राजी रहे हैं, मेरा मियाँ काजी, के करा कर, के कहा करे? अरे मियाँ राजी, क्या करेगा काजी? क्या करेगा काजी? सही है बेटी, हलवाई कण बाबड़िया है। माँ, मन्नै तो तेरे तै पहले मैं कही थी, इसे कुणबे में ब्याहिए जित सासू सुसरे ना हो, मेरी ए चालै। और तन्नै इसे कुणबे में ब्याह दी, मेरी चालै सै, मैं तन्नै न्यू मुट्ठी में राखूं सूं कती। था बेटी, अब तू तेज ही इतनी है। बोलण भी ना देती मैं, सारे के मेरी चालै सै, बोलते तो उसकी बोलती बंद करवा दूं सूं मैं। सही है बेटी, माँ पे तो बेटी होया ए करे। और जब तू मेरे बाबू ने दाब्या करती, और तो मैं तो दाबूंगी। ये दाबने के हो, ये लोग लाग गए। हाँ, सही है। हाँ। सही कह सै माँ, जब तो मैं दाबूं सूं। और इन्हें जितने सर पे चढ़ाओगे ना, उतने चढ़ेंगे ये। और के रंग ढंग है घरां? ए माँ, बस कुछ ना, जी कर ग्या आण का, वा मेरी नणद नी सै पूनम। अच्छा। वा बालकां ने ब्याहगी। अच्छा। हाँ, दोनों का एक बै करेगी वा, दोनों छोरियां का। अच्छा। हाँ, ते भात भूत भरणा है माँ। और ते मैं न्यू आई थी कि मैं रुपया दे ली, दे देवे भात भूत के, फिर मैं एक आध दिन में सामान लियाऊं है। यो भात भूत का हमने के ओट रख्या सै, हैं? तने न्यू बेरा, इब भाई भावजा का घर हो रहा, के हो गया, मेरी इब चालै है। तो न्यू है 5-10 हजार का तो मैं सारा ला दूंगी, अर तेरा लान लाग रही बेटी, और तो ये देन नहीं देवा कुछ। आए माँ, न्यू तो मन्ने बेरा सै, 5-10 हजार जैबे माँ तू मन्ने देवे सै, पर न्यू बता दे, इब बड्डा खर्चा भात का होवे है। माँ के प्यार का तो जब्बे बेरा चालेगा, जब बड्डा खर्चा निभावेगी तू। न्यू बता दे, मैं के अपने भाई धोरे किले लेकर जा रही सूं, सब कुछ इन्हें देकर जा रही सूं, ठीक सै ना? भात का तो खर्चा तमने पाड़ना पड़ेगा, अर इब 1-1.5 लाख रुपए तन्ने मेरे ते देने पड़ेंगे। देख बेटी, इतने तो पीसे सैं कोन्या, अर मैं तो घी चोपड़ बेच के लकमा, अज भी 5-4 हजार, 10 हजार का तो ला दूं सारा। देख, भाई ने इब घर बणा, रंग रोगन भी ना हो लिया घर का। ठीक सै ना? माँ, रंग रोगन हो जागा। कोई तगाजा सै के रंग रोगन बिना के इस घर में तुम रह कोनी सकते? अच्छा। न्यू बता दे। क्यों? इसने घर बणा तो रंग रोगन तो करेगा, न्यू जाणे भी, हम भी सुथरे घर में रह ले। पर माँ, 1-2 साल पाछे हो जागा रंग रोगन तो, तन्ने बेरा तो सै, बढ़िया भात भरेंगे तो उड़े भी मेरी वाह वाही होवेगी। अक देख, इसकी भाभी ने के सुथरा भात भरया, माँ बाप ना थे तो भाई भाभी ने सुथरा भात भर दिया। देख बेटी, 10-20 का तो ला देंगे, 10 ते 20 पै आगी, इस तै आगे म्हारी गुंजाइश कोई ना, ठीक सै। भाई का कर्जा सिर हो रहा। माँ, 1-1.5 लाख रुपये तो मन्ने चाहिए, ठीक सै ना? 1.5 लाख कित तै ल्यावां बेबे हम? माँ, चाहे कित तै ल्याओ, थारे के घर में सै कोन्या, तमने और बड़ा घर बना लिया। जब तमने रुपया की कंजूसी ना करी, मेरे बाबत तम कंजूसी करो। 10-20 हजार का छोटा मोटा तो तमने खर्चा लो मेरा कर दिया करते, और छोरी आओगी तो 10-20 हजार रुपये लाने कोई बड्डी बात कोन्या। भाई भाभी और माँ का तो जबे बेरा चाले, जब वे मोटे खर्चे करें। इतना तो इस छोरे का कोई जुगाड़ नहीं है, एक बेचारा ट्रक चलावे है, उनमें कितनी कमाई है। पर माँ, मन्ने तो बेरा नहीं, मैं इब आई सूं ना, हाँ। और ते मैं अपने भात के रुपये लेकर जाऊंगी, ठीक सै ना? और इब न्यू कर, मेरी भाभी ने रुक्का मार दे, मेरे ती चाय पानी बनवा दे। ठीक सै बेटी, देख लेंगे किते तो करूंगी मैं, अपना सिर मैं ही फुड़ाऊंगी किते। हाँ, तू चाहे सर फुड़ा। ठीक सै। वो माँ तमने देखना, चाहे तम ब्याज पे लो, चाहे तम गुट्ठा टेको, चाहे तम कुछ भी करो, तन्ने बेरा तेरी बेटी ने रुपये चाहिए तो चाहिए, चाहे क्यूकरे ल्या के दे। माँ तो बेटी ने कहेगी, मन्ने नाड़ तड़ानी पड़ेगी किते ब्याज ब्यूज पे बेटी। और देखो, उतरेंगे कि ना उतरे फिर भी। उतरे चाहे ना उतरे, चाहे थारे घर में कचकड़ मच सब आदमियां का, चाहे वे खड़े रहें, मन्ने उसतै कोई मतलब नहीं, मन्ने अपने खर्चे तै मतलब सै। ठीक? ठीक सै बेटी, किते न किते तो हम तेरा जुगाड़ करके बांधेंगे जरूर जुगाड़ तेरा पीसा का। तने कह तो दी म्हारे ते। ठीक सै माँ, किते तै कर लिए जुगाड़। अरे मैं अपनी भाभी तै फेट ल्यूं, ठीक सै ना? वा कित बड़ रही है, न्यू भी ना बेरा नणंद आ रही है, चाह पानी ए दे द्यूं, कित लुकी बैठी सै, फेट ल्यूं मैं। तू यो काम जुगाड़ करिए जरूर, ठीक सै? ध्यान कर लिए इस बात का। बेरा नी कित जा रही है। भाभी आ गई। तू आई नंद? हाँ, मैं आ गई। मैं तो ठीक ही हूँ, कित बड़ रही है? कुछ नहीं, नहा के आई थी, ऊपर कपड़े भी धो के आई। घंटा सारा हो गया, भाई तै मैं बतला ली, माँ तै मैं बतला ली, तड़के तड़क तन्ने शिंगारे करण का टाइम सै के? ऊपर नहाई थी, लत्ते लाए थे, मशीन लाई थी, धोण लाग रही थी। क्यों? अच्छा। छो म्ह आई रह्या करे? छो म्ह तो ना री, मन्ने तन्ने बेरा ना आती आदर सम्मान चाहिए, और मन्ने चाहिए सारे मेरे आगा आगा हांडे जा। ए नन, तू बैठ, आरती की थाली लेके आई, नहाई हूँ, गेला पूजा कर लूंगी, गेला तेरी आरती तार लूंगी। तू क्यों काली माने? इन बातां ने तो चौपड़न की टाल कर भाभी, ठीक सै ना? तू बता। हाँ, तू चाय पाणी और सुथरा सा किमे बना दे। और तन्ने तो इतनी मेरा रुक्का सुनना था, मेरा रुक्का तो दूसरे पाने ती चल्या जा, और तन्ने मेरा नहीं सुना। मन्ने नहीं सुना। मैं ऊपर लत्ते धोऊं थी, कहे ना मशीन ला राखी थी, मशीन करे घणी गां गां, तो ऊपर लत्ते लुत्ते धो के, नहा धो के, तैयार होके नीचे आई हूँ मैं। बेरा नी वा गां गां करे, तू मन मन में न्यू सोचे या ननद का का करे है। इब इस बात का तो मन्ने के बेरा। ना, वा तो देख मेरे मन की बात है, तन्ने के बेरा लागेगी, मन है। मतलब सोचे सै। ए बावली, इसा कुछ ना सोचती मैं। तू क्यों सारी हाण ताती रहा करे, कदे ठंडी भी रह लिया करे। तन्ने इसी ठंडी ठंडी चीज प्याऊंगी आज, चाय नहीं प्याऊं, तन्ने ठंडी चीज प्याऊं, तू ठंडी रहवे। 24 घंटे लाल पीली होए रह कती 24 घंटे। बेरा नी के तो तन्ने माँ खा के जामी और के ना। मैं तो बहुत बढ़िया बढ़िया चीज खा के जामी थी, ठीक सै, तू अपनी माँ तै पूछ के खा के जामी थी। मैं तो मुंह पे कह दी हूँ, और तू भीतरे भीतर बातां न राखे सै, ठीक सै, भीतरे भीतर खिचड़ी बनाए राखे, मन्ने सारा बेरा सै। अर इब चाल के जो ठंडा गरम प्याणा न तगाजे तै कर ले, ठीक है, मेरे सबर नहीं है, भूख लाग रही है, मैं तो न्यू चाली थी बिना किमे खाए पिए। चाल भीतर बैठ, आराम तै बैठ। माँ तै फेट ली? हाँ, फेट ली, बतला ली मैं। चल। किमे बदली बदली सी लागे सै भाभी। ए, मैं ओड़ निशा लांबा धोरे ना गई थी दिल्ली। हाँ, हाँ, मैंने वा वीडियो देखी थी। मैं तो न्यू सोची तू एडिटिंग कर रही है, किमे ऊं ला रही है, तू सच्चे गई थी के? ए, कित ननद, माड़ी सी घणी भारी होगी थी, हाँ। तो तेरे जिसी फिगर बनाऊं मैं, पतली होऊं। हो रही हूँ। ना, ये तो सही लागे सै तू। ना, मन्ने भी न्यू शर्म आया करती, मेरी भाभी कती मोटी झोटी सै। मोटी क्यों? अपने खाते पीते घर ते आई हूँ, मोटी क्यों? ना, इसे माड़ी हो जा, न्यू स्लिम ट्रिम हो जा, और फिर जींस टॉप पहर के आइए मेरे, कदे सीधा सुधा लेकर भाई गेल्या। ना, जरूर। ठीक है। हाँ, फिर सुथरी लागेगी कती, जणू पहलम पटाखा सी थी, न्यू बन जा कती। ठीक है, थारे घर आई आके वो बम बन गई ना, तो मैं पटाखा ही थी। के करां, म्हारे घर तो खाण ने इतना सै, तो तन्ने अपने घर किमे खाण ने ना मिलता होगा। मेरे घर तो मैं भूखी थी, 18-19 साल की भूखी आई थी, 21 साल की। के बेरा तेरी माँ किमे दिया करती कि ना दिया करती, म्हारे घर में तो ठाठ लाग रहे सै। कती ठाठ है बेबे, कती ठाठ, मान गई, मान गई, मान गई। इब न्यू कर, ठाठ है ना, ठाठ मेरे भी कर दे। हाँ, चल, चल, चल। ई बना के ले। आ माँ, के कह थी? लत्ते लत्ते धो आई बेटी? हाँ माँ, ऊपर आले तो धो आई सारे, धो धा के धर आई। अच्छा। हाँ। आ बेटी। हाँ माँ। रोटी राटी दे दी थी बेबे तै, खा ली रोटी? हाँ, रोटी राटी खा के कती बढ़िया साग बना रखा था सरसों का। अच्छा, कित गई बुआ? वा बेरा नी कित गई, हांडण गई होगी। आ बेटी। हाँ। मन्ने तो उसा हाँ भर ली। किस चीज की? 1.5 लाख रुपया मांगे थी वा। अच्छा। अक मेरी ननद का बात सै। ए बेटी, तू उसने समझा लिए अर तू मना लिए, वा हूत मेरी गेला लड़ पड़े। मन्ने जाता, मन जाता ना, हाँ भर ली उस डरती ने। वा कलेश कर दे मेरे जी ने। मेरी बात सुन माँ, तू स्याणी है, हम तो तेरे बहुत बालक हैं, बस छोटे हैं। एक बात बता मन्ने, तू डरे क्यां ती पहला नंबर तै? तेरी बेटी है, मैं उसते कुछ कहूंगी तो वा सत्तर ढाल का मुंह बनावेगी, मेरी गेला खसिये लड़ावेगी। तो तू उसने प्यार तै समझा के कह दे, तेरे बालकां का भात भरना हम सुथरे लागे हैं, तेरी आगे ननद का छोरियां का भात कुण भरया करे? मन्ने तो समझाई थी, बतेरी समझा ली। ए माँ, इसका भी कुछ नहीं अंत। के बताऊं मैं? वा ऊत घणी है बेबे, उल्टी पड़ेगी, मन्ने जा तो थारे ऊपर गेर दी। मका ये समझा लेंगे, राजी राजी बोल कर समझा लिए बेबे। मैं तो फिर भी माँ ए हूँ। तू माँ है, इससे मैं तो कहूँ, तू माँ है, तेरी मान भी लेगी, तेरी गेला नाराज भी हो जाएगी, तो हम बीच में मना देंगे। इब म्हारी गेला वो खसिया लड़ावेगी ना, मन्ने छोड़े ना, वो तेरे छोरे ने छोड़े। इब तन्ने न्यू बेरा है, घर बनाया माँ, हमने कुछ रंग पेंट भी ना कराया, इब कुछ भी ना करा लिया। मन्ने सारी समझा दी, माँ देख घर का रंग भी ना हो लिया, इब घर पैसे ठाके तो मका घर बनाया है। और कर्जा म्हारा हिसाब एक छोरा ट्रक तो चलावे है, के ब्योंत सै उसका बता? कुछ भी ब्योंत कोन्या, पर इसने भी माँ कती हद कर राखी है, छोरी ने कती, छोरी तो देखी, पर इस ते तले तले। बेबे तू मना के देख लिए, और फिर मैं भी समझा दूंगी, मानगी तो देखेंगे। हम भी छोरी हैं माँ, हम कितना का लेके आवां, हम लेके आवां अपने तिल जो कि पाणा का, खाण का, वो लेके आया। न्यू होया कर बेटी, पीर का जिसा ब्योंत हो ना, जिसा भाई भावज अर माँ दे दे, वो ही बोच के ले जाया माँ। एक बात तो सही कही किसी ने, जो छोरी अपने पीछे कानी लखावेगी ना, वो आगे घर नहीं बसा सकती। अपनी बाई तो आवे, कुछ लेके ना आती। आज तन्ने बेरा इतना का पेठा लेके आई। आज पेठा तो ले आई, वो भी बतेरा महंगा लग गया होगा बेटी। छोरी है के कम ब्योंत में लेना चाहिए, आड़े भी बालक सै, बालक खा ले। हाँ, उसने न्यू ना दिखता, कती ए बहन, ये छोरी का तो माँ के तो तन्नै खा के पैदा करी, नू तो बता दे मन्नै। बेटी, मन्नै तो नरना बासी जाम राखी जब तै हांडै है या। मांगती, न्यू दे दे, न्यू दे दे। अरे बेबे, मैं उसनै समझा दूंगी, ठीक सै? हाँ, मैं समझा दूंगी उसनै। ए माँ, के समझाओगी तू इसका? समझी समझाई है वा तै, वा तै लेके जाएगी, तन्नै हाँ करी चाहे ना करी। अर तन्नै हाँ कर दी ना, इब वो म्हारे देखे जाइए, म्हारी गेल्या के जूत बजाओगी। अर मेरी मानै ना, उसनै चुप करके तरीके से समझा दे हिंदी में। ए, लाड प्यार तेरा बहुत हो लिया, लाडां प्यारां नै उरा तक बगाड़ दी। कुछ खा के जाम लेती तो इतनी मंगती तो ना होती 24 घंटे, हाय यो भी ले जूं, हाय यो भी ले। आधा सामान तो माँ मन्नै लको दिया, अपना मेकअप का भी, ना तो या भी ठा के ले जाती। ठीक सै बेटी, तू लत्ते धो के आई, तू कर ले आराम, अर मैं जाऊँ, मैं देखूँ, मैं समझाऊंगी। ठीक सै। देखूँ मना के बेबे, मानगी तो छोरी। मनानी पड़ेगी। हाँ। माँ, घर देखना है अपना। ठीक सै, उन्नै तो लेण लेण की लाग रही है उसका तो, उन्नै घर ना दिखता बेबे। ना, ठीक सै माँ। माँ। हाँ। आड़े बैठी सै तू? बैठी सूं, और के करूं? मन्नै माँ कितने रुक्के मार लिए, मैं तन्नै तड़े टोहूं थी, मखा माँ कित गई। हाँ, रुक्के तो तू अपनी गरज नै मारै है, और के तू माँ नै मारै है? गरज नै मारूं सूं। और? न्यू बता दे, क्यां तै तेरे तरारे उठ रहे सै, रुपयां का जुगाड़ कर दिया के? फिर मैं तो पीसे लेण गई थी, 1.5 लाख कोन्या मिले, कित तै ल्याऊं मैं, म्हारे बस की बात कोन्या बे, हम तो गए ना। 1.5 लाख ना मिले? और? क्यों ना मिले? ब्याज पे लेता, क्यों ना मिले? ब्याज पे भी कोन्या मिलते। न्यू तो माँ हो ना सकता, ब्याज पे कित तै रुपये ठा ले? कोन्या बेबे, मैं बहू गेल्या बतलाई थी, वा गई नाट, अर म्हारे बस की बात कोन्या, बात हम तेरे बालकां का भरेंगे अक तेरी नणद के बालकां का भरेंगे? क्यों, के हो गया? नणद मेरी नहीं है? फिर तेरी है ना, म्हारी तो कोन्या। अच्छा। अपने भाणजां का तू भरे, अपने का हम भरेंगे। माँ, तू भी किमे न्यारे त्योर में बोलै ना बेबे, म्हारे, बता दे। म्हारे बस की बात नहीं। पहले तो मेरे बल बोल्या करती, तो तू बहू के बल बोलण लागी, के बात होगी? टूक तो मन्नै इन धोरै खाणा, तू दे देगी टूक बुढ़ापे में। एकदम क्यूकर दिमाग में बात आगी, ना तो तू ए थी लुकमा लुकमा रपिये दिया करती इन तै। बेबे दे लिया आड़े, इतने पीसे बस के कोन्या, थोड़े बहुत तो मैं भी दे दूंगी, पर इतने पीसे बस के कोन्या म्हारे 1.5-1.5 लाख। मन्नै तो तेरे तै कह दी बात के तो रपिये मैं लेकर जाऊंगी अपने धोरै, तो तान ना कोन लाऊं। अच्छा, कित तै लेकर जागी? चाहे कित तै लेकर जाऊं, मन्नै नहीं बेरा, चाहे मेरे ताऊ तै बात कर ले, मेरे ताऊ धोरै बढ़िया जुगाड़ बेबे, सै। म्हारे बस की बात कोन्या, हम तो सासू बहू बतला लिए ना, म्हारा ब्योंत, म्हारा घर का देखे टीप ना, टीप भी ना हो रही। ए माँ, या तो बात छोड़ तू। अच्छा। मैं तेरे तै लड़ती कोन्या माँ। तू माँ, तू तो मेरी लाडली माँ सै ना। अच्छा। ए माँ, कर दे ना रुपयां का जुगाड़। घणी मत रोला पचकार है। माँ, मैं तेरी बेटी नी, न्यू बता दे, के घणी? ईब मैं कोन्या उतरूं तेरी बकाई में। चाहे कुछ कर ले, चाहे तू मेरे पां दाब ले, मैं कोन्या मानूं। ए माँ, के घणे रुपये मांगू ना बेबे, म्हारा ब्योंत कोन्या। 1-1.5 लाख रुपए की तो बात सै माँ, दे दे ना माँ। इतने पीसे कित तै ल्याऊं मैं? अपने घर में चला तू। किमे थोड़े बहुत ले हम भी लावांगे, इसमें थोड़े ना सदेगी, पर न्यू 1-1.5 लाख रुपए का माँ कर दे। सुन, वो मेरा ताऊ नहीं है, उसके कितने किल्ले सैं, और इब बढ़िया बादा शादा भी आया होगा उसका, इब के थे धानां का। फिर ब्याज कौन देगा उनका? ब्याज पर देगा अगला। ए माँ, तेरी खड़ा ब्याज लेगा। तेरी पेंशन आवे सै, हाँ। अर किमे फिर मेरा भाई कमावे सै, तार दियो। ना वो भाई शायद ना कमाता, भाई तो कमा के और अपने घर का लावेगा। ए माँ, म्हारे बस की बात अपनी बेटी के लखा ले ना माँ। लखा ली, मैं तो भतेरी लखा ली, तेरी तो नीत खराब हो रही है। भतेरी बार लखा ली, ये दिन आगे लखाते लखाते तन्नै तो मेरी तले नाड़ कर दी। अरे म्हारे बस का कोन्या, ठीक सै ना, म्हारे बस की बात। आए माँ, के हो गया? बेटी कहने लखाओगी और के किस कहने लखाओगी? बहू बेटे बदल जाया करें, बेटी नहीं बदल्या करती। बेटी तो अपनी माँ की होवे सै। अरे तू मेरी ना होगी तो आगे मैं तेरी हो जाऊंगी? तो माँ देख ले, 1-1.5 लाख रुपए की बात, मेरे ताऊ तै कर ले बात, वो दे देगा। तारे जाइयो आराम आराम तै ब्याज। चल तन्नै मैं दिवा दूंगी तेरे ताऊ पे ब्याज पे। हाँ। और मैं तो या चाली ना, म्हारे बस की बात, ठीक सै। फिर दवा दे ना। हाँ। चाल। हाँ, दवा दूंगी। ब्याज दे देगी ना? तन्नै देना सब कुछ, तेरे ऊपर, तू लिए सब कुछ। ओए माँ, मैं क्यूकर दूंगी? हाँ, तेरे सिर पर बोझ धरणा है भी, वो हम ना रखें, ठीक सै, तू ले लिए। कित गई? ले, ये धानां के पीसे हैं। हाँ। इननै अपना चौकस धर दिए। ठीक। देख, घर का रह रहा है, अपना घर का करा लेंगे। सफेदी करा लेंगे, अपना समर समर मरवा लिए, चाहे कुछ करा लिए। हाँ, एक माड़ा माड़ा एक बार पुट्टी पुट्टी मरवा लेंगे। अरे। तो उनके भी तो देने हैं जिनके कर्जे ठा रखे हैं। हाँ, और उनके भी दे दिए अपने। और उनके दे दिए, और वो इब तेरी बेबे आई बैठी है, उसका भी के रोल रहेगा, वो के करके मानेगी? उसने देख लिया तो कति काकर ताड़ देगी वा। कोई बात ना, देख कर लेंगे उसका भी। जा धर दे ना, बेड के दराज में धर दिए। ना, ना, ओड़ै ना धरूं मैं, ओड़ै बालक बूलक, शीशे में धर दूंगी। ठीक। ठीक है। अच्छा, ओहो, भगवान तो मेरा पूरा राजी है। मैं तो न्यू सोचूं थी, माँ तो नाटगी, इब बेरा नी रपियां का जुगाड़ होगा कि ना होगा। रपियां का कद तै जुगाड़ हो गया, इब बेरा चल गया रपिये किधर हैं। भात तै इब इनके रपियां तै भरया जागा, मेरा ना लागे एक भी रपिया। इब है ना, भाभी गेल परे नै होती है, रपियां नै गुच के और मैं तो या गई, फेर नहीं आया करती इनके हाथ में। मैं भाभी नै देखूं, किसी धरे है, उड़ै धरे है ना। न्यू कहती शीशे आली दराज में धरूंगी। सब किमे तोड़ी तोड़ा बैठी है कति, किमे खुलता भी कोन्या। इतनी आड़ में वा ए जाओगी खुड़का सुन के। कोन्या आई, कोन्या आई। ओहो। आह, लक्ष्मी, लक्ष्मी पागी, लक्ष्मी। ओ। बस राजी तो फेर हो ल्यूं, इब टाइम ना राजी होण का ही, बस तकाजे तै जाण की तैयारी करूंगी। के खाण लाग रही है? तेरी बेबे लेके आई थी 10 रुपए का, मखा खा ल्यूं। अच्छा। और? मैं तो कहूँ था, ले वे पीसे दे दे, वो आ रहा है, वो जिसके लिए थे, पकड़ा देंगे यार, देने ही देने, है ना? दे दूं, नक्की करे न्यू है, काल नै यो पीपी वगैरह लगावांगे, कुछ लगावांगे, वो न्यू सोचेंगे, ला इनने म्हारे तो दिए ना, क्यों मुंह में आए लोगां के। सही बात कह है। ले आऊं, खा ले। ना, बस तुम खाओ। अरे, जो तेरी बेबे लेके आई थी, पागल, मन्नै तो इतना यो बढ़िया घी के नाल लागे ये पैकेट। अच्छा। ओ ले। लिया, ले अपना दे दागा हुआ दूर। क्या थी यार? के बड़ाबड़ कर रही है? मन्नै उरे धरे थे पीसे वो दराज में। फिर कित गए पीसे? है ही ना उड़े। ए, तुम यार देख, आराम तै देख। मन्नै उरे धरे थे। माँ नै रुक्का मारिए एक बार, माँ। ना है किते भी। ए माँ। हाँ। मन्नै उरे पीसे धरे थे ल्याके। फिर और कित जा थे? इसने पकड़ाए थे, उरे धरे थे, मन्नै ना पाए, मन्नै किते भी। आड़े धरे होंगे। ना पाए माँ, घर में है ही कोनी पीसे। अच्छा। कौन लेके जानी है पीसे? फिर कौन ले गया? माँ, कोई आया भी कोनी हमारे घर में, कोई तीसरा माणस आया हो। धरो ढको तो तुम है, पीसे कित जा थे? पूरा घर। ए माँ, मेरा तो फोन आ गया। अच्छा। और परवीन का, न्यू कहे ड्यूटी की घणी छुट्टी ना मिले, और तो मैं चालू हूँ, ठीक है भाभी? अच्छा। ठीक है। तेरा कुकर एकदम जाना बनया? फोन आ गया परवीन का, और न्यू बोला, तू तगाजे तै चाल पड़। इसा एकदम के ये एकदम के आग पड़ गई? ए भाई, बस कुछ ना, मैंने उधर ड्यूटी की छुट्टी ले ली, उनका ड्यूटी की छुट्टी तो मिली नहीं, और उन्हें ड्यूटी पर जाना पड़ेगा। डांगर ढोर रहे भाई, डांगर ढोर भूखे मरेंगे, संभालने भी तो सै वे। तू तो बिना पीसे के जाना ही ना था तन्ने। छोड़ो ना, के पीसा दे ली थारे पे, के मैं पीसा लूंगी, न्यू बता दे माँ। पीसा के बिना भी भाभी कोई जिंदगी होती होगी, पीसा सब कुछ नहीं होता, ठीक है? मन्ने कुछ ना चाहिए, ठीक सै, आगे कदे होगा ना, एक आधा सूट ले जाएंगे, मन्ने कुछ नहीं चाहिए। ये मैं न्यू जो कराई थी, मैं न्यू जाएंगी। थोड़ा भाड़ा तोड़े के देते हो, वो दे दो और मन्ने जान दो, ठीक सै? जब तक तू पीसा का लट दे थी, माँ पीसे, माँ पीसे। फिर बात नाटे गई, फिर के रपिये, न्यू बता दे। अच्छा। और न्यू कर भाई, चालू सूं मैं, किमे मानतान हो। ले, मानतान तो ले, तू ले ले, कोई दिक्कत कोन्या। ठीक सै। चल, म्हारे घर में तो बिपता आन पड़ी। के बात होगी? बस वो तेरा भाई पीसे लेके आया था, वा ना पाए, कित्ते भी धरे कित्ते। फिर भाभी, तू ध्यान ते क्यों ना धरे, न्यू बता दे। ध्यान ते धरे, म्हारे घर में तीसरा माणस ही कोन्या कोए। दीदा तो तेरा किते किते रहे, ध्यान तो तू टेक। चल कोई बात नहीं, तू आराम से पहुंच, पहुंच के फोन कर दिए, ठीक है? चल ठीक है, तो मैं पहुंच के फोन करूंगी। ठीक है, ठीक, पहुंच के फोन कर दिए। ए, दिखाइए एक बार। ये लिफाफा दिखाइए, या तो वही पन्नी है। ए माँ, या रे पीसे। देखा? देख, है, तू तो मान की भी भूखी कोन्या, मान की भी असरी कोन्या। ये छोरी ने देख क्या चाल है, तेरे शर्म नहीं आती? साला पाड़ दिया। देख। बता, देख। देख, 2 लाख रुपए ठा के भी 200 रुपये में मान लेगी या। आना जाना भी बंद हो जाएगा। तेरा से कोई ना म्हारे घर में बड़ मत जाइए आज के बाद। माँ, एक मिनट रुक जा तू, बस तू रहन दे, ये तेरी बिगाड़ी ओड़ है। तन्ने शर्म नहीं आती, अपने घर का पूरा पाटता तेरा? देख, इसी 200 रुपये में मर गई तू। आए, 200 भी 2 लाख बराबर होया करे प्यार ते। शर्म नहीं आई तन्ने माड़ी सी भी, हैं? शर्म तो बेच खाई इसने, न्यू तो हर एक ने मुंह में घालना पड़े। भाभी, माफ कर दे, ठीक सै ना? ए, म्हारे घर में कोई माफी हम तो माफ कर देंगे। देखो, परमात्मा देखे तन्ने, परमात्मा देखे तन्ने। मैं तो ये झूठी बन जाती। तेरे आगे आओगी सारी। माँ, मेरा पीहर ना खत्म कर भाभी। ओए, पीहर ना भाभी। ना, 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 भाभी। माँ, इसने काढ्या के मैं काढूं? मन्ने कुछ मत दो, पर मेरा पीहर मत खत्म करो, ठीक सै ना? मैं तन्ने पहले ही समझा करती, तेरा रहा बेईमाना, तू और की बेईमान है, अपने घर तै ताश नहीं लावे, भाई भावज, भाई भावज। ए, तन्ने शर्म नहीं आती? छोरियां अपने ना माँ बाप के घर का सोच्या करे, तन्ने तो कती बेच खाई शर्म सारी। ए भाभी, माफ कर दो भाई, मन्ने माफ कर दो, आगे तक गलती माफी गलती की होया करे, गुनाह भी नहीं है तेरा, गुनाह है ना कि तेरी गलती है। न्यू पीहर मत खत्म, पीहर बिना। और है पीहर खत्म। भाभी, पीहर बिना छोरी का कुछ नहीं होता। हमारा है पीहर, हम जाया करें ना, 200 रुपये में राजी हो के आया करें। ना, तू समझा ने, तेरा घर है यो। तेरी माँ का भी टूक खस जाएगा न्यू। ठीक है, बैठे माँ। कोई ना देवे। माफी हो भाभी। ना, कोई माफी कोन्या। अरे बेटी तो धक्के मारेंगी मैं। बेटी तो आगी। आगी। के आगी? के हो गया? के आणा मैं आई सूं, सब किमे खत्म हो गया मेरा तो। के बात भी होई होगी किमे? आप सही कह्या करते यार, मन्ने तो आपकी कती भी ना मानी। किमे बात बताओ भी की, आपां गाय जा उड़े बैठी तो आप जब गा ले, जब मेरे तो और के करना बतावे है आके ने। मैं आड़े तै लालच लेके गई थी ना, अक पूनम के बालकां का भात भरवाऊंगी। हाँ। अर तै माँ आई पीसे। के पीसे ली आई, पीसा के बताऊं सूं, माँ तो नाटगी पीसा ने। फेर है ना, देव ने किमे रुपये दिए होंगे मन्नू थी, और वे मन्ने पाछे तै चोरी कर लिए और उन्हें बेरा चाल गया। बहुत बढ़िया करा, बहुत बढ़िया करा, तन्ने तो मेडल मिलना चाहिए ना। ठीक है, बहुत बढ़िया नाम करवा के आई मेरा उड़े, मेरा और जाना छुटवा दिया तन्ने उड़े। ठीक है, किस मुंह ने लेके जाऊंगा मैं उड़े? जी, आपका तो के जाना छूट गया, मेरा तो पीहर कती खत्म हो गया। जो मैंने आपकी बात मान ली होती ना, तो आज या नौबत नहीं आती। सही कहवे हैं, छोरी ने इतना लालच नहीं दिखाना चाहिए कि उसका सब कुछ खत्म हो जाए ना, तबे मेरे आगा गंढ्या करते, मेरी इतनी इज्जत करया करते। अर आज मैंने अपनी इज्जत कती खत्म कर दी, और बिना पीहर के मैं के करूंगी, न्यू बताओ। ईब देखूंगा कितै, मन्ने न्यू कही थी, मखा ना तेरे इन लक्षणां के कारण तन्ने उड़े चा भी नहीं मिलेगी, और वो काम करके मानी तू। ठीक है? इब फफोटे तारण की टाल मारे मेरे आगे, ना दो धड़ाक मैं भी धरूंगा ऊपर तै। गलती कर रही है ऊपर तै, फिर ऊपर तै ठसवे और बावे है। मैं के करूं, मैं तो खूब माफी मांगी, मेरे भाई भाभी ने कती माफ नहीं करी, मैं धक्के मार के घर तै काढ दी। तो उनके भी घर सै, उनके भी खर्चे हैं, ठीक है, अगला खूब तो खाओगा, पर इतने ही भूंडे ना आवे। अगले तू तेरा अपनी गलती एहसास हो रहा है, और तू जाओगी इतना माफ ना करेंगे, आगी समझ में? पर लेकिन गलती ने गलती माननी सीख। मैंने तो गलती माननी थी, फिर भी उनने मेरी एक भी ना सुनी। और आगे तै कदे जाऊंगी ना, ये वाए बात है, मैं के अपने फर्ज तै पाछ छोटी, फोन पे फोन करूंगी, और जो इज्जत खोई है ना, उस इज्जत ने उल्टी ल्याऊंगी, और लालच का कदे नाम नहीं लूं। जो जुकर भी देंगे ना, रूखा सूखा घिसा भी देंगे, उसे मैं गुजारा कर लूंगी, मन्ने कुछ नहीं चाहिए। जब मन्ने तेरे तै पहले न्यू कही थी, मखा सारा काम अपने घर तै चालेगा, दूसरे के घर तै नहीं चाल्या करे। ठीक है, किसे ले दे तै किसे का घर नहीं भरया करे, अपने मेहनत तै कमाना पड़े है, जब जाके काम चाले है, ठीक सै। ना, ठीक। आदर मान का होया करे माणस का, चाहे 10 रुपये दे दिए, चाहे 100 रुपये दे दिए, लाख बराबर हों वे। ना, सही कहो, जिसा भी वे देंगे ना, वो मन्ने लाख बरोबर है। फोन देव का आ गया के? ना, यो तो मेरे दोस्त का है। अच्छा, चलो कोई ना, बात कर लियो आप। देव आपने बहुत मानना सै, ठीक है, मेरा भाई ना मना लियो, पर मेरा पीहर खत्म ना होवे। जा ठीक सै, तू कर ले काम, मेरा अंते दिमाग खराब कर दिया तने। चलो मैं चाय बना के ले आऊं, और आप भी जी मन्ने माफ कर दो, मन्ने कदे आपकी नहीं माननी, मैं आपकी खूब इज्जत करूंगी, आप ज्यूकर कहोगे न्यू मानूंगी, और आगे तक गलती कते भी नहीं करूंगी, ठीक है ना? मन्ने माफ कर दो आप। ठीक सै, जा बना ले चा। ठीक। राम राम जी सबने। हमने नाटक इस टॉपिक पे निकाला भाई, आजकल एक आधी नणंद, सब नहीं कह सकते, एक आधी कह सके, एक आधी इतनी लालची हो जा है, सब कुछ न्यू सोचे है कि अपने पीहर ते कड़ी भी तार ल्याऊं, बस चाले तो कड़ी भी तार ल्याऊं मैं। भाई भाभी कहने इतना भी ना लखाती, अक वे क्यूकर अपना काम चला रहे हैं, वे उनका ब्योंत क्यूकर है, क्यूकर उनका लेन देन चाल रहा है, क्यूकर ना, कुछ भी नहीं समझती। अरे भाई, मैंने तो बहुत बड़ी गलती करी, अपने भाई के घर में तो चोरी कर ली, इसते घटिया बात एक बेबे ती के होवेगी। तो भाई, इस नाटक के थ्रू हम या चीज दिखाना चाहें, इतना लालच अच्छी बात नहीं होती। ज्यूकर भी भाई भाभी इज्जत ते दे दे ना, वा चीज लेके अपने घरां उल्टे आ जाओ, ठीक है? इतना उन पर बोझ मत बनो कि वे थारे पहुंचते ही सर में माथा मारे या आगी। इसा करो कि जाते वे खुश होवें, अक देख म्हारी नणंद आगी। बाकी मन्नू बतावेगी। बाकी नणंदा ने न्यू कह गए, नणंद, नणंद, नणंद। 100 में तै दो तीन है इसी के जो कि नणंद कहन के, कुहान के लायक नहीं है। और बाकी कई सारी इसी भी हमने बेचारी देखी है कि अपने घर में तो जो काम करें करें, बाहर आके भी, मायके आके भी इतना धंधा पीट दे है कि कुछ कह नहीं सकते उसका भी। और वो भी तो छोरी है ना, अक्सर ना बचपन तै लेके जवानी तक टूट रही है काम कर करके, मायके आके फिर भी इतना काम करे दे जाती है ना, के कहेंगी, "भाई कुछ ना है, थारा ब्योंत ना है, रहन दियो।" इसी भी बेबे सै, हम सारियां ते लागू नहीं कहते, एक आधी इसी है कि जो लालचपुणा दिखावे। और बाकी भी म्हारी नणंदा जिसी तक कोई है भी ना बेचारी, बहुत बड़ी माणस है, तो कुछ नहीं लेके जाती। और म्हारा तो करा ही है आके, मैं नहीं करवाती। चलो भाई, वही लगभग वाए बात थी, सब नहीं है, एक आधी इसी है, ठीक है। तो इस नाटक के थ्रू बस भाई, इतना लालच अच्छी बात नहीं होती। म्हारा नाटक पसंद आवे तो लाइक करियो, सब्सक्राइब करियो, कमेंट में बताइयो किसा लाग्या। राम राम जी। पसंद।